मुझा मौला करीम ये असांजी महफ़िल क़बूल कर। या अल्लाह हाजी साहब जी ख़िदमत क़बूल कर। हाजी साहब के बरकतों अता फरमा, रिज़्क़ में, रोज़ी में, बच्चन में, माल में, उम्र में, औलाद में, इज़्ज़त में, बरकतों में। जमात समूरी ही परे वेझे खां मुझा मौला विख विख खणी आया हन। ख़ास करे मौला न चन्हा हिननि खे केरु चवे, पर हे तुंहिंजे हबीब जो शान ॿुधण लाइ मदीने वारे साईं जो गौसे आज़म दस्तगीर बादशाह पीर जे शान खे ॿुधो अथनि। हिननि खे अचण जो सवाबु ॾे, वेहण जो सवाबु ॾे, ॿुधण जो सवाबु ॾे, बीमारनि खे शिफ़ाए कामिला ॾे, बे औलादनि खे नेक साल औलाद ॾे। मौला बेनमाज़नि खे नमाज़ पढ़ण जी तौफ़ीक़ अता फरमा, सॼी जमात जा बेड़ा पार फरमा। हज़रत क़िबला साईं मोहम्मद आसिफ़ अली शाह जीलानी जन खे सिहत कामिला सां ख़िज़री हयाती ॾे, सन जो सायो ता देर अहले सुन्नत व जमात जे मथां क़ाइम ऐं दाइम कर। सॼी जमात जेका बि साईं सां मोहब्बत रखे थी उन्हनि खे बि ख़ुशियूं अता फरमा। बेबरकत इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह व अला आलिका व अस्हाबिका या हबीबल्लाह। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। अब थोरो 2 मिनट वेहो।